जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन मोर यूट्यूब चैनल में स्वागत है, परी चैनल में स्वागत है संगवारी हो। और सब कोई ला गुड मॉर्निंग संगवारी हो। सुबह के टाइम हो चुके संगवारी हो, चाय पानी पी चुके मैं। अब मैं जाने वाला हूँ किचन की ओर। ओखर ले पहले इकट्ठा करत हे संगवारी हो। कल बहुत मात्रा में, मतलब कि बहुत मात्रा में नहीं, 10-15 मिनट से पानी मस्त गिरे छती बर। अब आप मन कति पानी गिरे कि नहीं, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो, है ना। तो एती बर करे हे बादल, तो चलो आप मन ला भी दिखा देवत हूँ मैं। कुछ इस तरह से करे, बीच में आगे पर्दा जो कि नहीं दिखा सब आगे, है ना। वो बादल करे और सुबह हो जाता है 7:45 बजे तो संगवारी हो। संगवारी हो, शाम के टाइम हो चुके है और पानी थोड़ा थोड़ा गिरना स्टार्ट हो चुके है और बादल है संगवारी हो घटा, है ना। और मैं काटत हवा भाजी, मूली भाजी संगवारी हो। मैं सुबह बर काटत हवा मूली भाजी, है ना। और साथ ही साथ बैठ के मैं कुछ खा रही हूँ। मरावी जी आगे ड्यूटी ले और पानी गिरा तो चलो आप मन ला दिखाता हूँ। तो देखो, आप मन ला नहीं दिखिए है ना। देखो संगवारी हो, घटा करे हो दे। पानी नहीं दिखत। ये देखो संगवारी, ये देखो गिरत हे मा। मैं अपन के काटत हूँ प्याजी। भाजी काटत हूँ, मूली भाजी, मूली सुबह बर, अउ ए हावे मिर्चा, अउ एला मैं खावत हूँ संगवारी हो। चलो संगवारी हो, मतलब अपन त संगवारी हो, एकरा मैं काटत हवा भाजी, जैसे कि अपन देख सकत संगवारी हो, ओला मस्त लाइन से करत हव, ओखर बाद एला काटहूँ भाजी ला, है ना। त संगवारी हो, मैं मिक्सचर भी खात हव, मरावी ल कहत हव कि ओती के बादल ओती जाथे, ओती घटा ओती जाथे, ऐसे कहिके बतात हव संगवारी हो, है ना। तो चलो संगवारी हो, आप मन मोर ब्लॉग में बने रहू। अउ हाँ संगवारी हो, पहली बार जे मन मोर ब्लॉग ला देखत, तेमन सब्सक्राइब कर दो, अउ अच्छा लगी तो शेयर भी कर दो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मोर ब्लॉग में ऐसे ही आप मन बने रहू। तो संगवारी हो, मोर भाजी कट के तैयार हो चुके हे, देखो, अउ जात हव मैं एला फ्रिज में डालहूँ। अउ पानी गिरत हे साइड, है ना? तो चलो, मैं फ्रिज में पहले डाल देथन, ओकर बाद आप मन ल बताहा। तो संगवारी हो, आप मन कति पानी गिरत हे कि नहीं, कमेंट करके बताओ संगवारी हो, है ना? तो चलो संगवारी हो, पानी गिरत हे। देखो। चलो संगवारी हो, का सब्जी बनाऊँ मैं हा? तो संगवारी हो, मैं सब्जी नहीं बनाऊँ, काबर कि सुबह सब्जी रखा है। तो चलो मैं आप मन ल दिखा तेरे संगवारी हो, सुबह के लौकी दाल बचे हे, है ना, ये दे लौकी दाल। त मैं सब्जी नहीं बनाऊँ, लौकी दाल होही अउ बचे होही सब्जी, त नहीं बनाऊँ संगवारी हो ना। तो सिर्फ मैं रोटी बस संगवारी हो, सिर्फ मैं रोटी बस ही बनाहाँ रात के, है ना। त संगवारी हो, अगर मोर छोटा सा ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो संगवारी हो, साथ ही साथ बेल घंटी बजा दो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।